एक दिन के बाद था कुंवर जी के पतोह बड़ी धरा धरा जेकर नाम हो बाली बो। एक दिन गोर दावत रहली कुंवर जी के मेहरारू के। गोरवा दाबते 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 गइली तले सरिया उघड़ घर सरिया उघड़ गल तई बेचारी कहती है कि प्रणाम प्रणाम। तो कुंवर जी के मेहरारू कहली के करा के प्रणाम कइलू ह के करा तो कहते कि हम प्रणाम कहनी हां पूछली के करा के तो ससुर जी के ससुर जी के समान हम प्रणाम कहनी है तो पूछली के करा के प्रणाम कइलू ह के करे ससुर जी के कर्म भूमि के आ पति देव के रण भूमि अरे बाप रे बाप बड़ा ऊंचा से इनकर पतो बोलती है आया है सो जाएगा ये सच्चाई है। राजा हो चाहे रंग हो चाहे फकीर कोई सिंहासन चढ़ चले कोई बने जंजीर ये दुनिया जाना ताकि जे जायल बहु जाई लेकिन बात बा गीत संगीत के तो जवना मिजाज के हम छोड़ के माहौल गए रहनी ईमानदारी से हम पूछल चाहत नहीं शांति गोले है मतलब धीरे धीरे जबरदस्ती नचत बार हेंग हेंग करत रे अब जवाब दिया त इनका से बुरारी लेकिन अपन बेचारू के हूं रोके के कोशिश कइले हैं अच्छा के चीज बा तरवे लोग के का विचार बहेंगे हम सुतल गौ नहीं गाई का अरवा सब प्रदुमन परदेसी के बोलले बनी त जाना फील्ड पर अच्छा का कहे के बाबू के अच्छा उधियाउन टोला ठीक बा परशुराम जी रेलवे कर्मचारी बानी हम चाहत नहीं कि वहां के सम्मानित कर दी तो चाहब के मंच पर तने एगो माला डाल दी रुआ के हम तो अब रुआ लोग बताई का करी हम इनके लेखा गाई हरे राम हरे हरे आ निकल चला घरे घरे ठंडे ठंडे बड़ा भाग मानुष तन पावा सुर दुर्लभ सदा ग्रंथ ही गावा बड़ा भाग से मानुष के तन मिलल बा तेकरा के व्यर्थ ना गावे के चाही हम कहां कहतनी रुआ भजन कीर्तन मत करे भजन करी लेकिन रुआ मन दुनु यो राखतनी सोचतनी कि हम बोलियो दी आ प्रदुमन जी के बुझाइबो ना करे ना तो हम तो उड़ले नु चिड़ै है BRO 8525 गाड़ी कहीं रोड पर लागल बा कोई के जाए में दिक्कत होता तो तनी ओ गड़िया के हटा लेती लोग अच्छा रही रिक्वेस्ट बा एक्सेप्ट करके वो गाड़ी करवा से बन हटा दी तो हम तो तने कहबे कुंवर जी आरे बड़ा भाग से तांडव पवला अरे बोल के तरंग मार लो रौनक में रही रौनक में चौह पह रहे के चाहे अरे बड़ा भाग संतान पवल अरे बोल के तरंग मार लो ए कुंवर जी भजन में नहीं लगा लो कुंवर जी बाउर अलतिया सुधार लो भजन में नहीं लगा लो कुंवर जी बाउर अलतिया सुधार लो नाचो होके तो बुझाए के चाहिए मजा आवता कि ना भाई सब कोई बोले आवता नु नाचो होके के चाहिए तो हेंग खाली थोड़े नाचो तो बुझाए कि नाचता ना तो फिर दुगोला के मायने ना रह जाई आ देखा हई लोहा छू के कहतनी गारंटी लेतनी हम कि रउआ जाओ ना गीत के जवाब मांगे हम दे दे हम चाहे धुरपत होके चाहे झप होके चाहे बाड़े में होके चाहे सोरे होके चाहे 8 6 7 कोनो मात्रा होके हम गा दे हम लेकिन कब अगर जो हम 6 मात्रा शुरू कर देतनी 7 मात्रा शुरू कर देतनी बाड़े मात्रा गावल शुरू कर देतनी 10 मात्रा के झप गावल शुरू कर देतनी 9 मात्रा गाई धुरपत गावल शुरू कर देतनी तो एजा लोग धुरपत ना सुनी अभी चहल पहल बा जब लोग शांति माहौल होखे लागेला तब ओ तरीका के गीत संगीत गावे के चाहिए बोले जा हम कोई हली कहीं भैया 85-25 से भैया केकर गड़िया बतनी हटा ली लोग ना मारुति ही अनु त तनी हटा ली लोग गड़िया भैया रिक्वेस्ट बा हमार अरे नहीं के हटो तो 2-4 मिल के हटा दी लोग हटा दी लोग तो डांसर सरिया रूड़ी बानू त ले लो अरे तो भजन में नहीं लगा लो कुंवर जी बाउर पदतिया सुधार पैसा देबो काहे भैया
आओ भैया आओ। इ त पैसा लेवे के टेक्निक बहुत जानत रे। नाचत काहे नहीं खन? काहे? ज्यादा कूदत काहे नहीं खन? काहे? ज्यादा कूदम तो छूटवा ना मिली। ना आराम आराम से खाली नाम बोल बोल के सेहुला के रुपया ले ले। हाँ। इ ए फेर में लागल बड़े। हाँ। लेकिन ए भैया हम ऐसा मेहनती कलाकार है, जब ले मेहनत ना कर ले तले मन भरेला ना। ना परशुराम जी रेलवे कर्मचारी महोदय, अच्छा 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 दानापुर से हमरा के पुरस्कार दिहले बनी। बार बार प्रणाम करम ना रहे जी बनौले रखे। तो लय बजावे में जान तरह के कर जाने लय पर लचक होखे। हां त गीत के बोल अरे तो सवती के उमर हैसन हो गइल बा। लेकिन वो करत का बनी लफुआ लफंगा लेखा बोल तारा लब लब आ होश उड़ी जाई पियवा डंटा रेली जो नंदलाल कुशवाहा जी। अच्छा रियान टोला 51 रुपए का पुरस्कार भैया। एगो माला डाल के सम्मानित करो। वाह नंदलाल कुशवाहा भैया डलवाली माला कौनो बात माल हो के बुलाई। एगो माला डाल के सम्मानित कर दो। आई तो भैया आई आई भैया आई अजय वाह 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 रे वाह, प्रेम वाह, वाह वाह, वाह आई है ने चर चुटकुला गजल उमेश भैया रुआ कहता नहीं कि शांति तनी प्रदुमन जी उनके लिखा गाओ। हम गायम तो रुआ अच्छा लागे, लेकिन कब दू तल बैठी ना हम तो औसन गजल गा देब कि कुंवर जी सोचले ना हुई हम कि हमरा ऐसा जीवन में गावे आई। आहा आनंद भैया कहां रहिला स्वर्गीय छोटी महतो के नाती मिलिट्री इंजीनियर सर्विस के तरफ से हमरा के बहुत बहुत आभार, दिल से धन्यवाद। ईमान सम्मान खातिर बहुत धन्यवाद भैया। अब नली कुंवर जी के बुढ़ारी में प्यार भरल। अब ही तक प्यार में एगो लड़की से तो इनकर गर्लफ्रेंड जवन हिया दोसर कोनो थोड़े हिया ना है ये है जन बैठल भी है इहे हिया चेयर कलिया ए बुढ़ारी में प्यार करे वाला पहिल का इंसान देखा तनी जेकर नाम है कमलबास कुंवर। आई रे दादा ये दोनों के आतना प्रेम हन। ये दोनों जन के आतना प्रेम हो कि पूछी मत। प्रेमे में इनकर नचनिया ऐसा एगो कुजागा है जगह से बाल उखाड़ के देली कली की ये है मेरे ओर से गिफ्ट कुंवर जी। ई मर्दवा ओकर बालवा के ले ले आ चल गइले एगो सोनार लगे जाके कहता रे कि ए भाई हई बाल जौन बा इतनी एकरा के बढ़िया ताबीज में भर दता ऐसे के 12 बउआ तनी रुको सोनार बेचारा 2 दिन 3 दिन के टाइम ले लेलस। सोचलस कि लगता कि कोनो महात्मा साधु संत के बाल हो का भाई। अब कुंवर जी के टाइम दिलस कि 3-4 दिन बाद आवो एकरा बाद तबीज तारा के दे आही रे दादा 4 दिन टाइम लेलस एकरा बाद 4 दिन बाद गइले त सोनार भाई पूछत रे कि कुंवर जी ये जो आप बाल मुझे दिए थे किसी महान साधु महात्मा का बाल था क्या? तो कहले कि नहीं ये मेरे गर्लफ्रेंड का एथी में का बाल था। अब उता ही सोनार खिसी आलू कलस की रे कुंवरा इते पहले काहे ना बतौले रे हम ही जानत रहनी कि कोनो महात्मा के बाल ह हमनी के पूरा परिवार सुबह शाम धो धो के एकरा के पीहत रहनी चनारवित बना के लफुआ लफागा
लेखा बोलता रो लब लब होश उड़ी जाई पियवा डंटा रहली तब भजा भगवान के बउर की माटी झाड़ लो एक कुंवर डार्लिंग भजा भगवान के बउर की मटिया झाड़ लो अब भजन में नहीं लगा लो कुंवर जी बाउर अदतिया सुधार लो आदरणीय नरेंद्र कुशवाहा जी कटिया पंचायत जे के भाई मुखिया प्रत्याशी बानी बहुत सुंदर चुनाव आवे वाला बा हम नारायण जी से यह प्रार्थना करो कि और जन मन में विचार बा ओ विचार के मालिक सुनस आरुआ के चुनाव में अब करके मुखिया जरूर बने तो और लास्ट में कहब हम कि सुनरी चुनरी के दिहलू तो देखो दाग सारी अखिया पासा भाई तू अपना आपके सती का बुझाता हो उजार का जौकट वाली तू अपना के सती सवितरी बुझाता रू ना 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 नाटू कुमारी नई खूब भीतर अपना भीतर ले निहार लो नई खूब भीतर अपना भीतर ले निहार लो अब भजन में नहीं लगा लो बुचिया बाउर अनतिया सुधार लो